झी नेपालय् 12 वर्ष वा मवया अन काल लगे। वा मवया हाहाकार जुल। देवराज कर्कोट नारायण तीव्र शरीर अन हे त्वःताः। पहिला पहिला चाहिँ आः म्हया रूपं हे वइ। नायः हौ धकाः धयातःगु हे दु जुल। बुंगद्यः व बुंगद्यःया जात्रा बारे झीसं थीथी कथंया लेख बुखंलिसें वृत्तचित्रय् न्यना व स्वया वयाच्वनागु दु। बुंगद्यः जात्रा यायेत दच्छि न्यंक हे थीथी कथंया धार्मिक गतिविधि यायेमाः। उकिया लागि मजिमगाःगु ज्या धइगु बुंगद्यः जात्रा यायेत यलया कदुवादलय् दच्छिया निकः बुंगद्यः काः वनेगु चलन खः। बुंगद्यःयात लानाः स्वनिगलय् बिज्याकीबलय् मजिमगाःपिं व्यक्तित्व धइगु गुर्जु, पानेजु, मलिनि व सुवाः खः। थौं झीसं थन चर्चा यायेत्यनागु व्यक्तित्व धइगु मलिनिया खः। ललित चक्रया सन्तति कथं दाबी याना वयाच्वंपिं व थुगु कथंया अमूर्त सम्पदायात निरन्तरता बिया वयाच्वनादीपिं मलिनित थुथाय् यलया सौगलय् छगूयां छगू जक परिवार ल्यनाच्वंगु दु। थुगु परिवारय् निम्ह दाजुकिजाया निम्ह जहानं मलिनिया भूमिका म्हिता वयाच्वंगु दु। थुसि द्यः काः वनेगु निंतिं मलिनि जुयादीगु खः रेणु मलि। जि न्ह्याबलें चाहिँ थुलि उलि ला धाये मफुत मला। हजुर। धाःसा जि ब्याहा जुया वये धुंकाः चाहिँ अले थन चाहिँ देखा काये धुंकाः चाहिँ थ्व हे ज्या। थथे मलिनिया भूमिकाय् रेणु मलि व अनु मलि दँय्‌दसं पालंपाः निर्वाह याना वयाच्वनादीगु दु। आः द्यःथाय् धइबलय् दक्वसियां वने नं माः। अय्‌जूगुलिं जिमि व छकः वनेगु, जि छकः वनेगु, वया हे पाः, थ्व जिगु हे पाः धयाः व कथं मखु, छेँय् नं झी वनेमाः धइगु कथं व छकः जि छकः, आः गुबलें म्ह्याय्‌पिं नं वन, यानाच्वना। दिल्लीय् काः वने धइगु चाहिँ आः झी थ्व स्वनिगलय् वा मवयाः हाहाकार जुयाः चाहिँ अन्न आः फले मजू, हरेक हाहाकार जुयाः चाहिँ जूगु टाइमय् चाहिँ द्यः काः वने यानाः झी आः कामाक्षय् वनाः चाहिँ ललित किसान, अले बन्धुदत्त बज्राचार्य, नरेन्द्र देवराज वनाः चाहिँ काः वनातःगु अथे खः। अले उखुन्हु अमय्‌बलय् नं कयाः हंगल। वस्यां न्ह्यः काः वनातःगु धइगु थ्व दिल्ली देवता थौंया दिनय् खः। न्ह्यः कयाः हयाः तयाः चाहिँ न्ह्यः कयाः हयाः अले हानं चाहिँ ल्याहां वनाच्वं, द्यः ल्याहां वनाच्वं वा अथेंले चाहिँ अले हानं चाहिँ युद्ध यानाः चाहिँ त्याका हयातःगु धइगु चाहिँ झी कटुवा दलय् युद्ध यानाः चाहिँ वज्र प्रार्थना गुरुजुं थौं चान्हय् याइगु नं दु। वज्र प्रार्थना अले अन चाहिँ त्याका चाहिँ हयातःगु धइगु चाहिँ किंवदन्ती दु। थथे मलिनिया छेँजःया काय् मस्तय्‌सं इहिपा याना हःपिं फौपिन्सं देखा काये धुंकाः जक मलिनि जुइ दइगु व म्ह्याय् मस्तय्‌सं इहिपा मयातले जक मलिनि जुइ दइगु रोचक नियम दु। आः थन छेँय् जन्मे जूपिं म्ह्याय् मस्त ला मलिं परिवारया पति पुर्खा हे जुल इपिं ला। अय्‌जूगु निंतिं चाहिँ इपिं ला जन्मे जूसांनिसें हे करुणामय द्वनावये हक हे दु। सुनानं छुं जुयाः चाहिँ द्यः काइपिं मदु धयाः धाःसा वइत चाहिँ मेपिं थें ब्वना, बुयाः नं वइत कलश प्वःचिका हयेगु तक नं दु का थ्व छेँयापिं म्ह्याय् मस्त चाहिँ। आः जिपिं चाहिँ भौ मस्त जुल। आः जिपिं ला न्हापा चाहिँ थ्व छेँय् ब्याहा जुइ धइगु ला मस्यू, मला। अय्‌जुयाः जिमिसं नं देखा काये धुन। आः देखा काये धुन ला चाहिँ झीसं चाहिँ थ्व खायु ला, खेँ, खाखेँ, अयो छुं नं नये नं मज्यू। जुन करुणामय विरुद्ध न्ह्यःने ला थाय् चिपा निपा याये मज्यू धयागु झीगु चिज छगू। आः थथे याये मज्यू, थथे याये मखु, जिं आःनिसें द्यःया नियमय् च्वने। करुणामयत द्यः काः वनेगु ला छु, करुणामयया पुजा तक नं थी मज्यू का। व देखा मकाःपिं मनूतय्‌सं ला। अय्‌जुयाः चाहिँ सुनानं पिने च्वंपिं थें थ्व करुणामयया पुजा छकः थी धाये, व चाहिँ मरु। आः तक नं झीसं नित्य पुजा यंकूबलय् नं जिमिसं आः तक नं लाकां मन्यासे चोख यानाः 4 बजे सुथे न्हापां सुनानं मथीक पुजा यंका हे च्वनागु दनि का आः तक हे। सात जना गुरुजु दु, व सात जना गुरुजुपिं वयाः हे झीत देखा ब्यू वइ का। द्यः काः वनीबलय् मलिनीपिन्सं पालना याये माःगु नियम बारे थथे धयादी। मलिनी धौद्यः अछि काः वयेत चाहिँ पहिला न्यान्हु व्रत च्वनेमाः, न्यान्हु व्रत च्वने धुंकाः न्यान्हुके चाहिँ मिछाय् जक नयेगु दु। अले चाहिँ न्यान्हु दय्‌काः चाहिँ थन द्यः काः वये अमाइकुन। आः थ्व द्यः काः वनीबलय् ला 5 दिन न्ह्यःनिसें व्रत च्वनेमाः। आः व्रत च्वनीबलय् चाहिँ 5 दिनय् निकः जक झी पालं याये दु का। पालं यायेगु चाहिँ 5 दिन न्ह्यःनिसें झीगु कार्यक्रम सुरु जुइ। आः थौंखुन्हु व्रत च्वन, थौंखुन्हु चाहिँ झी व्रत च्वनेखुन्हु नयेनी ज्यू दक्वं तयारी यानाच्वन। कन्हय् खुन्हु छन्हु छुं हे मनसे च्वनेगु। अनं वयां कन्हय् खुन्हु चाहिँ छकः पालं यायेगु। आः थौं वनेखुन्हु दिनय् चाहिँ झी छुं हे मनसे वनेगु का। अन चाहिँ कुरुवालय् छुं हे मनसे वनाः आः अन द्यः लाये धुंकाः तिनि हे झीसं चाहिँ पालं यानाः लिहां वयेगु का झीगु चाहिँ। मलिनी धाये धुनाः वय्‌कःपिनि बारे याये माःगु छु जुल, लबा छाय् प्याज नये मज्यू, न्वचु धुनाः खाखेँ खाइला नये मज्यू, अनं वनाः होटलय् भतिचा नये मज्यू। व मिजंतय् ल्याः मरु, मिस्तय् मलिनी जुइ द्यः काः वनीपिनि गनं होटलय् जा नं नइ मखु, गनं खाइला नं नइ मखु, खाखेँ नं नइ मखु, इमिगु छेँय् दुहां हे वनी मखु। मलिनीया छेँय् खाखेँ खाइला धइगु दुहां हे वनी मखु। व चाहिँ वञ्चितय् दु। मलिनीयात ललित चक्रया म्ह्याय् कथं नालातःगु दु। ललित चक्र 1600 दँ न्ह्यः भारतया कामारु कामाख्याय् उबलय्‌या तत्कालीन जुजु नरेन्द्रदेव व तान्त्रिक बन्धुदत्त बज्राचार्य लिसे फल्याः जुयाः बुंगद्यः काः वंम्ह व्यक्ति जुयादी। आः झीत थन छेँय् नं न्हापांनिसें वंशावली मांपिन्सं बाज्यापिन्सं दक्वस्यां धयातःगु ला झी चाहिँ ललित ज्यापुया पति चाहिँ वंशावलं वयाच्वंपिं झीपिं धकाः चाहिँ थ्व खँ दु। आः तक नं जिमिसं ललित ज्यापुया पति हे जिपिं पुर्खा खः धकाः नं वना नं च्वनातिनि का। जितः नं गुलि लगे जू कि यदि उलि छुं सम्बन्ध मरु खः जू जूसा जिमित चाहिँ थ्व करुणामय काः वनेगु, थ्वया पति ज्वना वयेगु, मला जिमिसं थुलि तक याये माःगु ला जिमित पक्का हे दइ मखु जुइ। जिपिं चाहिँ छुं न छुं करुणामय हःबलय् निसें हे दु खः हे खः धयागु चाहिँ जितः नं लगे जू। बुंगद्यः नेपाः हःगु सन्दर्भ व उकी मलिनीतय्‌गु भूमिका लिसें महत्व छु दु धइगु बारे बुंगद्यःया पानेजु मध्ये छम्ह कपिल बज्राचार्यं थथे धयादी। जस्तै बन्धुदत्त बज्राचार्यया म्ह्याय्‌मचा कुमारी जुल, ललित किसानया म्ह्याय् चाहिँ मलिनी जुल का। मलिनी जु धाःबलय् न्हापा चाहिँ मिस्तय्‌त ल्हाः तये मज्यू का, मिजंतय्‌सं ल्हाः तये मज्यू। किंवदन्ती यानाः चाहिँ अले चाहिँ राक्षसं नं हानं नं लाका वःगु कारणं यानाः अले मिजंम्हय्‌सिके पानेजुके स्वइबलय् मलिनीके दुबित, मिसाम्ह राक्षसं हानं मलिनीके स्वइबलय् चाहिँ हानं पानेजुके दुबिनाः चाहिँ थ्व किसिमं क्रस यानाः चाहिँ यंकातःगु का। बुंगद्यः जात्रा यायेगु निंतिं वैशाख महिनाय् कोदोवातं बुंगद्यः लाना हयाः बछलाथ्व पारु खुन्हु तःबालय् बिज्याकीसा असार महिनाय् कोदोवातं दिलाद्यः लाना हयाः दिलाथ्व पारु खुन्हु बुंगय् बिज्याकी। झीगु पुजा खासय् सुरु जुइगु चाहिँ द्यःयात न्हवं याइ नि स्नान पर्व धकाः। अनंनिसें चाहिँ झीगु ज्या सुरु जुइ। अनं झी पुजा याः वनाः द्यः ख्यः ब्वतेगु अय् अय् नं दु। अनं लिपा चाहिँ थथे कुरुवालय् द्यः काः वनेगु जुइ। आः द्यः कयाः वये धुंकाः द्यः रथय् तयेसांनिसें चाहिँ द्यः मयंकू तक, बुंगय् बीमज्याये तकले झीथाय् छेँनं थासं हे नित्य पुजा यंकाच्वनीगु झीसं। अनं थासं मोहनीबलय् नं झी पुजा वनेमाःगु दु। थ्व छु झी द्याउला जात्रा अजःबलय् दु। द्यः अथे अतित्यबलय् करुणामययुपति देवाली मानय् यायेमाः दु। गुलि वर्षय् चाहिँ पर्वत चाहिँ झीसं यानाच्वनेमाःगु दु करुणामय नापं चाहिँ। रेणु मल्ली वंगु तछलागा अमै अथे धइगु असार 26 गते शनिबाः दिलाद्यः कायेत कोदवा दलय् वनाः चाःच्वनादीगु खः। आः झी चाहिँ थन वनीबलय् चाहिँ न्यासि वनेमाःगु ला न्हापा न्हापा चाहिँ व खः। आः झीसं चाहिँ द्यः ज्वनाः मवइबलय् आः न्हापाया थें जाःगु लँ नं मखुत। अय्‌जूगुलिं चाहिँ झी माःगु नियमय् जक याये धकाः चाहिँ झीसं थन वनीबलय् चाहिँ झी न्यासि वनेमाः, म्वाः, मोटरसाइकलय् न्ह्यागुलिं च्वनाः नं वने जिल। जब द्यः ज्वनाः वयेबलय् चाहिँ झीपिं चाहिँ अनंनिसें थन थ्यंक न्यासि हे वये। थथे कोदवा दलय् चाःच्वं वनीबलय् मल्लिनिं नं दकलय् न्हापां बुंगय् बिज्यानाच्वनादीम्ह बुंगद्यःयात पुजा बियाः दिलाद्यः कायेत कोदवा दःपाखे झाःगु खः। थथे कदुवा दहलय् वनेगु झ्वलय् कदुवा दह मथ्यनेवं छगू खुसि मल्लिनि निसि यानाः तिनि करुणामयया शक्तिपीठय् वनी। थथे शक्तिपीठय् वने धुंकाः मल्लिनि पानेजु व सुवाःयात सुनानं थी मज्यूगु व छुं हे मनसे ब्यागलं कथं च्वनी। कन्हय् खुन्हु सुथय् न्हापां किल्लाथ्व पारु खुन्हु गुर्जुतय्सं थीथी तान्त्रिक पुजा यायेमाः। थुसी थ्व पुजा वंगु असार 27 गते सुथय् याःगु खः। थथे तान्त्रिक पुजा क्वचाये धुंकाः मल्लिनि व पानेजु बुंगद्यः लायेत कदुवा दहया खुसि क्वहां वनीसा गुर्जु व सुवाः पालाद्यःया साधना यानाच्वनी। थथे साधना लिपा सुवाः व गुर्जु खुसि बिज्यानाः उगु खुसि फम्बःया प्रतीक कथं स्वां चुइकी। उगु स्वां हे पानेजु व मलिनी थःथःगु कलशय् लाना हइ। न्हापा न्हापा चाहिँ धयातःगु अनुसारं चाहिँ पहिला पहिला चाहिँ आः भमःया रूपं हे वइ, आः थौंकन्हय् चाहिँ दाफसांयात हे चाहिँ भमःया रूप अछि यानाः चाहिँ साधन यानाः चाहिँ थुके तयाः यंके कलशय् दुने। नागराजाय मृगशिरं सर्वनागराजाय सागरेण च सागरेण च वर्ण राज सन्त राजेन च शरणं प्रतीत। थथे लाना हःगु कलशयात अझ गुर्जुं कोदवा दलय् च्वंगु अष्टमातृकाया साधना यायेगु याइ। थथे साधना यायेगु ज्या क्वचाय्काः मलिनी, पानेजु व सुवाःयात धौ, केरा, ताय् तयाः पालं याकी। थथे पालं याके क्वचाय्वं मलिनी व पानेजुया जँय् कलश खाकाः जनी चिकीसा अनंनिसें उपिं यलया बुंगय् तक न्यासि वइ। थथे बुंगद्यःयात देशय् हइबलय् पानेजुया थाकुलि नकिंपाखें बुंगद्यःयात लसकुस याइसा अनं लिपा मलिनी व पानेजुं बुंगद्यःयात जल पालि छानाः दर्शन यायेगु याइ। थथे बुंगद्यःया जल छायेगु ज्या क्वचाये धुंकाः बुंगद्यःया उत्तरी भेगय् विशेष होम नं यायेमाः। थथे होम याये क्वचाये धुंकाः तिनि गुर्जुया छेँय् वनाः पालं यानाः भ्वय् नयाः व्रत क्वचाय्की। मलिनीतय्सं द्यः काः वनेगु झ्वलय् जक मखुसें बुंगद्यः जात्राया न्हवंनिसें जात्रा क्वमचाःतले दच्छि न्यंक हे थीथी कथंया गतिविधि यायेमाः। मलिनीतय्गु भूमिका व महत्वया बारे व वय्कःपिन्त अधिकार बीगु निंतिं थःपिं मदिक्क न्ह्यानाच्वनागु कपिल गुर्जुं धयादी। द्यः बुया हये ज्यू, द्यः हे काः वःम्ह द्यःयात भाया मज्यू, पालि जक हाय्के माःगु कारण छाय् धकाः जिं ज्वनाबलय् आः छनाप जिद्दी याये फइ मखु, छं स्वया या धकाः थःपतिपिन्सं, जि स्वया च्वयाच्वंपिन्सं सकसिनं समर्थन यात। अनंनिसें जिं करुणामयया पालि लः हाय्काः मलिनीत चाहिँ पाउ भाय्काः यानागु कारण छु धाःबलय् जिमि जहानतय्सं चाहिँ मलिनीया चाहिँ अधीनं चाहिँ थी जू, जिमि चाहिँ थःपति नकिं जुल ला जक थी ज्यू का। दक्वसिया थःपति नकिं जुल ला, वं नं भाया ज्यू, थी ज्यू का। तर क्वय् च्वंपिन्सं मज्यू का। जिमि नं चाहिँ न्ह्यान्ह्याना वइ ज्यू, क्रमशः वइ, जिमिगु नं चाहिँ अन जुल ला जक ज्यू। तर मलिनीया चाहिँ दँय् निकः चाहिँ भाया वइगु अधिकार यागु खँ का। पुर्खौली धइगु चिज पुर्खांनिसें वयाच्वंगु धइगु छगू चाहिँ वंश दइ का। वंश धइगु चाहिँ वंश मदय्क अंश दइ मखु का। आः थन दाबी याःपिं यक्व दु। दाबी याःपिन्त नं जिं धयाच्वनागु दु कि जि मेपिं मलिनी धकाः मस्यू, जिं कयःमय् सन्तान जक स्यू। कयःमय् सन्तान जक जिं मलिनी धाये फइ, मेपिन्त चाहिँ धाये फइ मखु धकाः जिं थ्व हे वास यानाः थ्व हे धयाच्वनागु दु। थथे सहकाल व वर्षाया द्यः बुंगद्यःया ज्या थःपिन्सं याये दयाः सौभाग्य व गौरवान्वित जूगु मलिनीतय्गु धापू दु। थ्व अनुभव चाहिँ एकदमै चाहिँ मन खुसी हे लगे जू खः। थ्व करुणामय काः वन ला छगू एकदम झीत चाहिँ भाग्य नं थःगु दु थें च्वं जितः चाहिँ। अले आः वयेबलय् चाहिँ भति भति ला नं नि आः पहिला थें ला मखु। त्यान चाहिँ मचाये, तुति भतिचा व आः व लँय् चाहिँ गिर्खा गिर्खा दइ नि, अखे यानाः चाहिँ पाल्ता भतिचा हिसं उलि जक खः। मेगु चाहिँ थाके जू, त्यानिसं अझ चाहिँ नयेपित्या अय् छुं नं मरु। मजू। उकिं लिपांगु इलय् मलिनीतय्गु म्ह्याय् मस्तय्सं नं तसकं उत्सुकतापूर्वक इलय् ब्यलय् मलिनीया भूमिका निर्वाह याना वयाच्वनादीगु दु। आः म्ह्याय्‌पिन्त नं मचांबलय् निसें चाहिँ झी चाहिँ करुणामय काः वनीपिं झीपिं चाहिँ झीगु द्यः काः वनेमाः, झीसं थ्व ला खेँ न्ह्यःने लाःगु चिज नये मज्यू धकाः धयातःगुलिं मस्तय्‌त नं, आः जिगु छम्ह म्ह्याय् दु, किजाया म्ह्याय् छम्ह दु। निम्हय्‌स्यां नं आः तक नं मस्तय् झी द्यः काः वनेमाः, जिपिं वनेत तयार दु धयाः मस्तय्‌सं आः तक नं धयाच्वन। उखुन्हु नं थाकुइ जुइ मस्त छिमित चाहिँ जिपिं हे वने ला धयागु खँ तइबलय् नं मस्तय् थुलिमछि वर्ष दये धुंकल, जिमिसं चिकेन गनं पासापिन्थाय् वंसा थौंकन्हय् न्ह्याथाय् चिकेन थ्व थ्व नयेबलय् नं जिमि नये मज्यू धयाः यानाच्वना। थौं चाहिँ द्यः काः वने मखन ला, जिमि वःम्हसित बारे यानाच्वना, भ्यालु हे मन्त नि मम्मी धयाः मस्तय्‌सं नं अथे हे धाल। अय्‌जुयाः चाहिँ उलि मस्तय्‌त अयो याये मं मरु, मस्तय् थःगु हे इच्छा हे दु, झीगु थ्व परिवारय् जन्मे जुयाः द्यः काः हे वनेगु धयागु चाहिँ दु का मस्तय्‌के नं। थथे न्हू पुस्तां नं थःगु इतिहासयात सम्मान यानाः उकियात निरन्तरता बीगु ज्याय् न्ह्यानाच्वंगु धइगु तसकं च्वछाये बहःजू।